देखो दोस्तों, आज आयोड़ा खेतर में आ वरसाद रे पाणी री बाजरी वायोड़ी है। वरसाद हुए, हरोमण मास हाले रियो है। बीजो हो। हाय फ्रेंड्स, तो आज मूं आयोड़ो कोईटे, अन कोईटे वायोड़ी बाजरी। राते पड़ियो वरसाद फुल, पाणी हालियो हबोळा बंद। देखो पूरी वेल हाली खेतरों में। अन मूं बार गा आई थी, गा काढवा गयो तो आ है बाजरी, बाजरी बढ़िया हुई मोटी मोटी, एकदम बढ़िया हुई बाजरी, बड़ी बड़ी मोटी मोटी। हाँ, अतरी भोम में बाजरी वायोड़ी है। हाँ, पूरी बाजरी वायोड़ी है। हाँ, अणी साइड थोड़ा मूंग वायोड़ा है। बहुत अच्छो नजारो है। सावन मास हाल रियो है, बीजो होमवार गयो है, तीसरे री शुरुआत है, आवा वालो है। आज गुरुवार हुआ रो है, मारे बार जाणो रेडी करावा, 10:30, 11 बजे रहे वाल्डो। तो बस हमें थोड़ी वेळा मोर वने वो।